भारतमे तऽ विस्तृत तो होबे करते। एक संक्षेप में जानिला कि अंग के नाम बलि के जे पुत्र छले अंग, वहाँ अपनो नामों पर उ ई देश के नाम करला छे। आ उ देश से चार भाई छले, कलिंग भी छले, ई सब सब भैये छले, लेकिन बड़ो भाई छले ते इतना अनुशासन छले कि जे एक बात बोली दलके उस चारों भाई माने छले। तो अब सवाल छे कि अंग न अश्वमेघ यज्ञ करला छले आरो पूरे पृथ्वी के जीती के करला छले। तो सोचा पारो कि तखनी तो एकरो मतलब पूरे पृथ्वी जीती लगे तो अंगिका पूरे पृथ्वी में नहीं हुआ पारा। अंगिका के एक सीमित क्षेत्र छले, लेकिन अंगिका के कोई महाजनपद छले तो कहो कि अंगिका कहना चारों तरफ फैलले है, हमरा जरूर जाने लेना चाहिए। जब अंग न अश्वमेघ करी के पूरे पृथ्वी के जीतल के तो छोड़ी दो, हम वहां से बाद के बाद भाषा के बाद छोड़ दो। कलिंग के नाम जरूर सुन लो, अशोक आरो कलिंग के बीच अनंत पद्मनाभन इनके बीच युद्ध होलो छले। 1.5 लाख मारलो गेल छले कलिंग के सैनिक आरो 1 लाख करीब अशोक के। ओकरो बाद बहुत ऐतिहासिक परिवर्तन हो गए। लेकिन जानना चाहिए कि कलिंग कहाँ छले। अंग पहले जहां से जहां तक चले वहां कलिंग भी चले। कलिंग आसाम से लेकर छत्तीसगढ़ तक चले, इतना लंबा चौड़ा। और अशोक का सोचे लगे चले। अशोक के पहला भी चंद्रगुप्त तक, चंद्रगुप्त भी कोशिश करला चले कि अलिंग कलिंग का हम हरावो, नहीं हरावा पारले। बिंबिसार ओकर बेटा ले, वहू नहीं हरावा पारलके। अशोक ने युद्ध कर। अब कहो कि कहना युद्ध करे छे? युद्ध करे छे सिर्फ पैसा वास्ते, भाषा वास्ते नहीं करे छे। आय अंगिका के साथ अगर छल हो रहे थे तो ये वास्ते कि तोरो भाषा का छीनी का नौकरी ले रहे छे वहां आ नौकरी पर बैठलो होलो छे, तोरा सनी मुंह ताकी रहे छो। कहने की शिक्षक के बहाली हो रही छे यहाँ पर सब भाषा के और अंगिका के नहीं हो रहे छे। बात का समझे के कोशिश कर। तो आंध्र प्रदेश तक अंग प्रदेश एकदम व्याप्त छले और छत्तीसगढ़ ई क्षेत्र कहो कि कहना छले महत्वपूर्ण। ई मातृशक्ति के क्षेत्र के, माता के, स्त्रीलिंग के प्रभुता छे। अंग प्रदेश जकरा तो कह छो उ दरअसल नारी खंड कहलाय छै, है नारी खंड छे। तो आसाम से चलो जा आरो छत्तीसगढ़ तक तो सिर्फ स्त्री के प्रधानता छे, तंत्र के प्रधानता छे, मंत्र के प्रधानता छे। तो हम कहो एक किताब छे बड़ा कीमती, शक्ति संगम तंत्र, हमरो आमोद भाई जानता होते ई सब। तो ओकरा में 4 देवी के बारे में छे, काली, तारा, सुंदरी और छिन्नमस्ता। ये चारों जे देवी के यही क्षेत्र के हमरा से नारी शक्ति के उपासक छे और जहां जहां तक हम छिए वहां वहां अंगिका छे। तो ई क्षेत्र हमरो इतना विस्तृत छे तो अंगिका जहां जहां गेलो छे, जहां जहां तांत्रिक व्यवस्था छे वहां तो अंगिका देखो। ब्रजभाषा लोग कहे छे कि ब्रजभाषा के साथ दिक्कत हो जाए छे कि अंगिका और ब्रजभाषा का अलग करना बड़ा मुश्किल हो जाए छे। तो जाने छो कि आय पुरुलिया अलग करी देलक रे, पुरुलिया भागलपुर में चले, झारखंड में चले, कहना अलग कर कि बंगाली से निकल के कि नहीं हमारे ऊपर थोपा जा रहा है, हमको पुरुलिया हमको दे दो। और जवाहरलाल नेहरू ने दे तोरो अंग है नहीं का टूटलो चल लगलो, देह विभाजित हो गलो और तो एकदम पतला दुबला होकर रही गलो। है बात जाने के कोशिश छे। पुरलिया में, मालदे में सब जगह अंगिका भाषी भरलो होलो छे, लेकिन वो बंगाल के क्षेत्र हो गए। बंगाल के आधिपत्य बंगला भाषा के यहाँ भागलपुर तक और हुन्ना से दरभंगा के आक्रमण। एक बात जाने ला बहुत खुली का हम कहे चाह रहे छे कि भाषा के सवाल छे और इतिहास के सवाल छे। मैथिली भाषा जकरा कहै छो और मिथिला जकरा कहै छो, मिथिला कोनो हिंदुस्तान में नहीं छे, हौ नेपाल के एक राज्य के अब राज्य बनी चुकलो छे। तोरा सनी के जानना चाहिए ई बात के। और उ मैथिली क्षेत्र ने भागलपुर का अपनो हिस्सा बताए छे और कहै छे कि अंगिका वो अपभ्रंश मैथिली है। यही दिक्कत छे कि तोरा संविधान में तोरा भाषा नहीं जावा पा रहल छो, तोरा अष्टम सूची में नहीं जावा पा रहल छो और तोरा लाभ नहीं मिल रहल छो। एकरे लड़ाई के यहाँ तक आज तक चली रही। तो हम कहे के तो बहुत कुछ एकरा पर छे, लेकिन हम साहित्य के इतिहास पर फिर लौटे आवे छो। मनो में चूंकि बात उठी जाए छे। तो लगे छै कि बहुत कुछ कहना चाहिए, जानना चाहिए अपना बारे में। इतिहास के लेखन वह आदमी सब करल छै जकरा इतिहास के ज्ञान नहीं छै। हो सकै छै बड़ा खराब लगा, यानी कि फारसी में एक पंक्ति छै कि बुजुर्ग खता गिरफ्तार घतास, जो बड़ों की गलती को पकड़ते हैं वो सबसे गलत आदमी है। लेकिन हम गलत छे, लेकिन योगेंद्र जी ने अभी फेसबुक पर डालना छे, वो शायद नामवर सिंह के पंक्ति छे कि अगर गुरु गलती करता है तो भी बोलना चाहिए और हम अगर गलती करते हैं तो भी बोलना चाहिए। गलत का तो बोलना ही चाहिए। जब अंगिका साहित्य और इतिहास लिख लगले और भी इतिहासकार डॉक्टर अभयकांत चौधरी जी ने लिखल और नरेश पांडे चकोर जी ने लिखल। एकरो पहले याद रखना चाहिए कि इतिहास के लेखन राहुल संकृत्यायन जी करी चुकल छे। आ पुरातत्व अंक सुल्तानगंज से पत्रिका निकल छे, गंगा पत्रिका 4 या 5 अंक हो गए कि अमल तय के निकल छे रे 4 अंक, चौथो अंक छले पुरातत्व अंक। ओकरा में सिद्ध साहित्य जे ई क्षेत्र के कवि के ओकरा बारे समय हो गए तो ओकरा बारे में कहलो गेले। लेकिन जब अंगिका साहित्य और इतिहास निकल के ये दोनों आदमी ने मिली कर तो वो सिद्ध साहित्य के बारे में चर्चा नहीं कर, सिर्फ सराफाज चंपा कहाँ चल लगले, कर्णपा कहाँ चल लगले, सबरपा कहाँ चल लगले, ई तमाम लोगों के जे ई क्षेत्र के छले ओकरा जानी के छोड़ी दिलो। नतीजा होले कि अगर जब हम छोड़ी दे अपनो आदमी का तो हमरा तो परिवार नहीं के छोटो हो। इतिहास लेखन में यह सबसे बड़ो भूल होल कि जे समर्थवान छले राहुल जी के इतिहास लेखन जे छे सिद्ध साहित्य पर जे काम कर छले ओकरा अभयकांत चौधरी आ नरेश पांडे चकोर ने छोड़ी। भाषा पर बात होले तो जे कामेश्वर शर्मा अमरपुर भिकनपुर के जाकर बिहार विश्वविद्यालय में पहलो बार पीएचडी कर लके भागलपुर जिले की बोली ओकरा हटा दिलो, साहित्य के इतिहास में वो आदमी के नाम नहीं दर्ज कर लो। कहना कहने के हमरा अपना अमरिंदर का स्थापित करना छे, ये वास्ता हमरा जो पूर्वज छले ओकरा नाम हटा दिलो। महेश्वरी सिंह महेश, डॉक्टर सुखदेव सिंह जे कि भोजपुरी भाषा और हिंदी के तुलनात्मक अध्ययन करल छे, वहां पर भी अंगिका के 14 15 16 पृष्ठ में छे, ओकरो कहीं उल्लेख नहीं मिली रहल छे। तो हेना का अगर तो खारिज कर चलो जब तो इतिहास लेखन की तो कहीं से नहीं हुआ पार। तो अपने आदमी के जे जिंदगी भर अपना सब कुछ कर लगले ओकरा तो हटा दिलो। आ डोमन साहू समीर के उल्लेख नहीं हो रहे। डोमन साहू समीर ने पहला बार शब्दकोश के निर्माण कर पानी छू 1 मिनट जानकारी लेला, एकरो बिना काम नहीं चला पा। इसको चला दे सर। नहीं आवाज नहीं जा रही है एकदम आवे छे। समयो दूर भागी नहीं नहीं कुछ है ना बात है अनुरुद्ध जेके जानना चाहिए हमरा उस शब्दकोश जेके पांडे जी ने सबसे पहला अंगिका संस्कार गीत छे वहां पर करला छले ओकरा भुलाय देलो गेले। व्याकरण ठीक छे कि परमानंद डॉक्टर परमानंद पांडे ने पहलो बार ओकरा हुनका डिलीट के उपाधि मिलले, गौरव के बात छे। लेकिन कामेश्वर शर्मा ने सबसे पहला अंगिका पर काम कर लके अंगिका भाषा पर एकरा एकदम भुलाय गेलो। ई एकरा से इतिहास लेखन नहीं हुआ। महेश्वरी सिंह महेश जी ने अगर कहते कि नहीं हिंदी में अगर काम होलो छले ये बस तो उल्लेख नहीं होले, तब मैं आज याद दिला दी छो कि परमानंद पांडे के थीसिस जे छे वहु हिंदी में छे। जब इतिहास लेखन की बात होते तो आज जो तस्वीर जिनको कुलपति जी कर लगे हिनी बहुत वैज्ञानिक ढंग से अंगिका साहित्य और इतिहास जे कि प्रतिनिधि अंगिका कवि में आरंभ में 32 या 34 पृष्ठ में छे, वो बड़ा कीमती चीज छे। अगर तुम ओकरा भुला दे छो तो एकरो मतलब अमरिंदर तो संभवतः बाद में है। सुमन सुरो के जे योगदान छे ओकरा जाने के जरूरी छे। अगर तुम अपनो पूर्वज का नहीं जानबो तो भविष्य का नहीं जाना पारबो। एक बात याद रखियो कि अगर तुम अपनो अतीत पर गोली चलेबो तो अतीत तोरा ऊपर तोप से गोला दागतो, अपनो पूर्वज के नहीं भूलेलो जावे सकै छै, जे जते बड़ो योगदान करले छै, लेकिन पूर्वज के गलती का भी याद करना छै। यह व्यवस्था करना छै कि हम नहीं करो। हमरा सनी जते विद्यार्थी यहाँ पर छै, अगर आप तोरा इतिहास लिखे की जरूरत नहीं छै, तोरा गांव में एक आदमी जरूर है ना होता जे अंगिका में बोलता होते, वो कलेक्शन करता होते लोकोक्ति के, वो आदमी के बारे में तो लिखना शुरू करो, ओकरो जीवन शैली के बारे में लिखना शुरू करो अंगिका में, आरो अपने देखबो कि ढेर साहित्य बनी गेल छै। हमरा कोई जरूरत नहीं छै अमरेंद्र जी के आरो स्टाफ ई सबके, बहुत हिनका से नहीं कोनो निहाल नहीं करी लेता अंगिका में आबी के निहाल करबो तो तोरा से नहीं कर। आरो जाने ला कि अंगिका जौन दिन जमी गेले उ दिन नौकरी मिलतो। अंगिका सिर्फ संस्कृति के सवाल नहीं छै, अंगिका हमरा पेट के सवाल छै, हमेशा याद रखियो। आरो पेट वास्ते हमरा बहुत कुछ करे लगते। इतिहास के बात छै, हम ई सबके बहुत अपनो आंखि से देखी रहलो छली। तोरा हम बता दै छियौ कि जब अंगिका के हम काम शुरू कर लिए तो हमरा पास पत्र आबै छलै कि आंख फोड़ देंगे। हम कहलिए आंख फोड़वा कंड भागलपुरा में छै, आंख तो हमरो फोड़बे, तोरा मालूम नहीं छौ कि तो केकरा से बहस करी हो। जमाना छलै। आरो अभी तक अंगिका में हम काम करी रहल छी, लड़ाई लगतो। आरो अंगिका में हेनो सब चीज छै जेकरा कलेक्शन करबो उ सीधे तो समझो कि कमावा पर छो। आज झारखंड में अंगिका लागू छै नहीं, वहां ढेरे शिक्षक के बहाली होले, सब नौकरी कमा रहे छै, पैसा कमा रहे छै। यहाँ पर तो सोचो कि भोजपुरी और मगही के टीचर के बहाली होले, अंगिका के नहीं होले, तो घाटा केकरा होले? हमरा से जिंदगी अब कटी गेले, 75-76 बरस के हो रहे छै, ज्यादा अनिरुद्ध प्रवास तो हमरो से ज्यादा होते होते पता नहीं। तो हमरा सनी के जिंदगी में तोरा सनी के जिंदगी के सवाल छौ, लड़ाई लगतो, बिना लड़ला नहीं होतो काम। तो एत लंबा परंपरा जब छै अंगिका साहित्य और इतिहास लेखन के, आ ओकरा हटाए कर सिर्फ हम अमरेंद्र अगर डोमा साहू समेत तेज नारायण कुशवाहा के बात करबे तो दिक्कत होते। लेकिन हमरा से ज्यादा महत्वपूर्ण काम कर चुकलो छै राहुल जी ने। राहुल जी के साहित्य का पढ़ना बहुत जरूरी छै। तो सोचो, एक प्रोफेसर आदमी 7वीं पास राहुल शंकर, तो कहा पारो कि अमरेंद्र जी तो तक पीएचडी करला छो, ये करला छो, वो करला छो, से बात। राहुल जी 7वीं पास से जब उनको किताब मध्य एशिया का इतिहास ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी में चले चले, याद रखियो, जब अब नेहरू जी का मालूम होले, जवाहरलाल नेहरू का, कल के अपनो शिक्षा मंत्री का हुमायूं कबीर संभवतः, जहां अगर अगर हमरा याद आई छे ई उम्र में, तो कल के कि अरे, इस आदमी का जो ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी में किताब चलती है तो किसी कॉलेज में प्रोफेसर कर लो, रख लो। कल के कैसे रख सकते हैं, ये तो 7वीं पास है, इसको तो प्रोफेसर नहीं रखा जा सकता है। कल के नहीं प्रोफेसर तो कुलपति बना दो इसको। कल के ये तो और नहीं हो सकता है। कल के ओकरा बाद कहीं कुछ नहीं होले। ओकरा बाद जाने छो, भारत में नहीं, लंका में अनुराधापुर एक जगह छे यूनिवर्सिटी विश्वविद्यालय, वहां वो आदमी का बोले के, कल के आप हमारे कॉलेज में प्रोफेसर रहेंगे? कल के हाँ रहेंगे। क्या आपका फीस देना पड़ेगा हम? कल के साल में एक जोड़ी धोती, एक जोड़ी कुर्ता और खाने पीने भर का दोनों शाम की व्यवस्था कर दीजिए। और वहां वो पढ़े के वहां वो प्रोफेसर बनी थी। और वह आदमी ने कत्त किताब, वो ज्ञान के राक्षस कहलाए चले। तो याद रखियो है, 7वीं पास आरो डिग्री से बहुत कुछ नहीं हो छे। तोरो अपनो ज्ञान, तोरो अपनो जे कुवत छो, वही तोरा साथ देतो। आरो तुम अपनो अंदर के आग के पहचानो। बुद्ध के बात उठी रहल छे, बुद्ध ने लगातार के छे हाथ में दीपो भवो, तुम अपने अंदर के ज्ञान को पकड़ो, प्रकाश बन जाओ। लगे छे हमें विषयांतर हो रहल छे। तो अब फिर वो अंगिका साहित्य और इतिहास पर फिर कभी बात हम है नहीं छे कि हम जे इतिहास लिखले छे, तेज नारायण कुशवाहा जी जे लिखले छे, हो बहुत प्रमाणिक छे, से बात नहीं छे। डोमन साहू समीर ने ओकरा भाषा भाग लिखले छे, ओकरा कुछ काम करे के जरूरत छले। तेज नारायण कुशवाहा जी जे करले छे, ओकरा में जरा सा काल विभाजन के दिक्कत छे, मंच मंचोत्तर मंच पूर्व आरो जे लोक गाथा काल छे ओकरा पहला करी देले छे, बाद में भी आधा करी देले छे। है सब दिक्कत विद्यार्थी वास्ते बहुत कष्टप्रद छे। जे बुजुर्ग छे, जेनाकि महाकवि सुमन सूर्य के देखलो हो, पहला मने बाद में कभी आबि गेल छे, अमरेंद्र का पहला रखी देले छे, ये वास्ते कि अमरेंद्र पहले परिचय में छे। यही सब वो व्यवस्था हो किताब में भी छे, जेकरा व्यवस्थित करे की जिम्मेदारी आवे वाला समय में अन्य विद्वान तो होते। आरो बहुत जरूरी छै। लेकिन ओकरा बावजूद भी कुशवाहा जी ने एक काम करला छै, उनको मातृभाषा भोजपुरी के। याद रखियो, कुशवाहा जी के मातृभाषा भोजपुरी के और हुनी अंगिका में काम करला छै। डॉक्टर डोमन साहू समीर के मातृभाषा अंगिका के आ हुनी काम करलके संथाली में। हमरो तो मिट्टी एतना ही उदार छै कि हमरा संग केकरो वास्ते कुछ काम करा पारो। हम तुरंत अपना बात के समाप्त कर रहल छियै। तऽ हमरा ई कहना छै कि काम करे के जरूरत छै। हमरा सनी जे लिखले छै इतिहास, ओ अंतिम नहि छै, ओकरा में बहुत कमी छै। आब इतना लोग नया आबि गेल छै। उपन्यास ही देखबो तऽ 10 ठो नया, अनिरुद्ध प्रभास के दू नया उपन्यास आयल छै, अनिरुद्ध प्रसाद विमल के दू नया उपन्यास आयल छै, सुरेंद्र प्रसाद यादव के तीन उपन्यास अभी एक साथ प्रकाशित होलो छै। है सबके जोड़े के जरूरत छै। यही के अपन बात के हम समाप्त कर बहुत बहुत धन्यवाद। तीनों वक्ता के सुनना सुनला के बाद मनो में आवे छै, इनके लिए दूटा पंक्ति बोलिए। मंजिल पाए लेलिए, मंजिल पाए लेलिए, केकरो केकरा ने केकरो।